सोहणी सिंध जे मिठड़े माग टंडो गुलाम हैदर लगोट हाजी लिगारी खां लिखे थो मुनीर अहमद लिगारी ऐं दोस्तनि जे नाम करे थो कुछ खूबसूरत शायरी। त इते भी कुछ अख मिलाए वठां मां ऐं हे जलवा अखियुनि में समाए वठां मां। हा अखियुनि मंझि सूरत फिरण जो फसानू बस हक़ीक़त उन्हीअ खे बनाए वठां मां। सुहिणी सुहिणी तुंहिंजी सूरत अखियुनि में उतारे, सुहिणी तुंहिंजी सूरत अखियुनि में उतारे सदा लाइ सुहिणा लिकाए वठां मां। इते भी कुछ अख मिलाए वठां मां हे जलवा अखियुनि में समाए वठां मां। ऐं पंहिंजे मोहतो सां पोइ बि ॻाल्हियूं कंदसि पियो सॼण रूबरू कुझु ॿुधाए वठां मां। उमिरि खां रुनिया दिलि निमाणी हीअ चरी घड़ी खनि उन्हीअ खे हीअ खिलाए वठां मां। हिते भी कुझु अख मिलाए वठां मां हीअ जलवा अखियुनि में समाए वठां मां। हा समाए वठां मां।